राम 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 राम। आई, आज कइसन जल्दी आ गेस बाहिर डहर ले? अरे वो हो, मोर बहिर तको रुक गे। हाँ। लकर धकर, लकर धकर खबर ला सुने हो, आज सरपंच पद के चुनाव नइ होइया हे, हाँ। तेमे फारम भरत हे, त फारम भरे बर जाहूँ कहत हों। ते हा फारम भरबे? ओहो, कहीं बात ला समझथस रे निपोर के। सरपंच कोई बन गेव ना, अभी अतकी जड़ हे, फैलत फैलत बड़े जन हो जही। मैं हा सरपंच बनहूँ। ज्यादा अति मत कर, भगवान के दे हमर घर सबो। अरे चुप रह, निपोर के, मोर कपड़ा ला दे, कपड़ा ला दे, कपड़ा ला दे, फारम भरे बर जान दे भाई। बूंद बूंद से का घड़ा भरथे कहिथे। अरे चल, जा ना, मोला का करना हे, मोर ददा के थोड़ी जाही। अरे छोड़, बड़ा वहा। ये का जानही, डौकी मन ह घर में रहिथे, कहीं के बारे में जानथे, कागजात के बारे में आगे बढ़ना हे कहिके। वो गांव में सरपंच पद बर वो कचरू गौंटिया, उहू खड़े हे किथे, वो तो पूरा हरा दूहूं ओला। गांव वाले मन पूरा मोर समर्थन करत हे। वो का समझथे, मैं अभी जात हूँ फारम भरे बर, अउ जीत के बताहूँ। हाँ, चल। अरे राम राम मंडल। राम राम कोचरू। ते यहाँ कइसे? इहाँ मैं फारम भरे बर आहों सरपंच पद। फारम भरे बर? हाँ। यानी ते मोर खिलाफ लड़बे बे? ते मोर खिलाफ लड़बे? देख, मैं भरे हों, पूरा गांव वाला के मोर तरफ सपोर्ट हे। गांव वाले एक तरफा हे, मोर तरफ हे। देख भैया, मैं पुराना गौंटिया हूँ, ते एक बात ला ध्यान से सुन। हाँ। ते अपन नाम ला वापस ले। नाम ला ते वापस ले। देख, मैं तोला समझावत हूँ, तोर इही में भलाई हे, तोर पैसा कौड़ी सब बर्बाद हो जाही। ते सोझ बैरा कोचरू, बतला दे हों ना, तोर जमानत जब्त करवा दूहूँ। ए, तोर असन भैया ला कोन वोट दिही? त तोर असन हाथी ल कोन वोट दिही? ए, अरे। तोला देख लूँ मैं। चल, चल। तोला देख लूँ मैं। चल। हाँ, देख लूँ। चल। ये मंगलू मंडल कोन हरे? आप ला बिलई छाप मिले। अइसे का? अउ ये कचरू मंडल? मैं हरों दादा। आप ला बघवा छाप मिले। अउ आप मन कल से चुनाव प्रचार कर सकत हो। अइसे का? हाँ। हाँ, हाँ। देख, अउ मोला मिले बघवा छाप, अउ बघवा के सामने बिलई के का चलही? आय, बघवा के मौसी कोन हे? आय। बिलई। अउ कोई हाँ ले कर दिही नहीं। का हाल होही तोर? कइसे लगिस? अब देखना। अरे भुलाहू झन काका, भुलाहू झन हे भाई। देखो याद रखो, सुरता रखे रहो। चलो, चलो। राम राम। जल्दी करो। राम राम भाई, राम राम। देख भुलाहू झन यार, सुरता रखे रहो। गांव के सर्वांगीण विकास करना हे दाई, काका, बाबा। हाँ चल ठीक हे। जीतेगा भाई, जीतेगा। साले घर में डौकी ले डर्राथे, इहाँ बघवा छाप में खड़े हे। साले से एक साल, थू। संगवारी हो, बढ़िया शांति से बैठ जाओ। आप मन जानत हो दाई हो बहिनी हो, ये चुनाव के समय चलत हे। अउ मैं हा ए साल सरपंच के उम्मीदवार, सरपंच बने बर खड़े हों, ये तुमन जानत हो। अउ हमर मन के विचार मन ला जानत हो। हमर छाप हे बघवा, अउ बघवा के सामने कोई टिक नहीं सके। अउ प्रत्याशी मन खड़े, ओ मंडल, मंगलू मंडल, का करिस हे? कुछ नहीं, घूमत हे। अउ मैं सरपंच बन जाहूं तो का का नहीं करूं। तुम्हर तीन ठन जेन बात हे, ओला पूरा करके रहूं। बस भैया, मोला भुलाहू झन, बघवा छाप ला याद राखू। सरपंच बने हो अउ गांव के विकास होनेच हे। ताली बजा दो, चलो जोर से, जोर से, चलो। हाँ तो संगवारी हो, अपन सभा यहीं समाप्त करत हन। वोटिंग ला याद रखो अउ मोला ही जिताना हे। गांव के विकास ला चाहत हो तो बघवा छाप में वोट दो। चलो रे।